खतरा बा, आइल पंडित जी के पतरो पर खतरा बा। पूरा देश में कोरोना के खतरा बा, आइल पंडित जी के पतरो पर खतरा बा। यही पर मोदी जी के गइल निगाह हमारे, लॉकडाउन से रुकल बियाह बारे, दुल्हनिया लगोए दुल्हवा रे। लॉकडाउन से रुकल बियाह बारे, दुल्हनिया लगोए दुल्हवा रे। हमरा से चीन ली रही रही बड़ा उठावे हमारे। अरे माई हो लाबो, लॉकडाउन से रुकल बियाह हमारे, दुल्हनिया लगोए दुल्हवा रे। लॉकडाउन से रुकल बियाह हमारे, दुल्हनिया लगोए दुल्हवा रे। ऐसा लागल रे चान मिलल जुलल भइल मन, उ त हम ही बुझाता नी बुझे ओकर मन। कोनो बात ना रही जीव त खाई घिउ। ऐसा लागल रे चान मिलल जुलल भइल मन, उ त हम ही बुझाता नी बुझे ओकर मन। जान बा जहान ई त कहता रे दीपक दिलदार हो। पर छै है धावज रोशन कहे सब यार हो। इहे राजू राकेश पांडे के बच्चा हमारे, लॉकडाउन से रुकल बियाह हमारे, दुल्हनिया लगोए दुल्हवा रे। लॉकडाउन से रुकल बियाह हमारे, दुल्हनिया लगोए दुल्हवा रे। Presented by Adi Shakti Films।